Hi, I'm Siddharth Kumar Singh from National Institute of Science Education and Research, and today I'm going to discuss on the topic typecasting in Bhojpuri. तब टाइपकास्टिंग का होखेला तब टाइपकास्टिंग समझे के खातिर हमनी के यही समझे के पड़ी कि डेटा टाइप का होला। तब डेटा टाइप कुछ ना बा, बस एगो बाइजेक्टिव फंक्शन बा बाइनरी नंबर और कैरेक्टर्स में। कैरेक्टर बा ए बी सी डी, एकरा में जो बाइजेक्टिव फंक्शन होखेला ओकरा के हमनी के कहल जाए डेटा टाइप। अब एगो डेटा टाइप के दूसरा का डेटा टाइप में बदले के जो विधि बा ओकरा के कहल जाला टाइप कास्टिंग। जैसे कि अब टाइप कास्टिंग जो होला से दो तरह के होला। दो तरह कौन बा? तो पहिलका बा इम्प्लिसिट टाइप कास्टिंग और दूसरा बा एक्सप्लिसिट टाइप कास्टिंग। ये दो तरीका से टाइप कास्टिंग होला। तब इम्प्लिसिट और एक्सप्लिसिट में का अंतर बा ये हमने के देखल जाए। तब एक्सप्लिसिट टाइप कास्टिंग जो होला ओकरा में का होला कि जब भी ऐसा समस्या आवेला कि एगो डेटा टाइप एगो जे हमनी के आउटपुट बा ओकरा के स्टोर करे में सक्षम ना रहे तो ओकरा के हमनी के दूसरा डेटा टाइप में बदले के पड़ी। तो वो जगह हमनी के यूज़ करे के पड़ी एक्सप्लिसिट डेटा टाइपिंग। ये का बा कि हमनी के कंप्यूटर के फोर्स करे के पड़ी कि जे डेटा बा ओकरा के दूसरा डेटा टाइप में बदला। जैसे कि अब एकरा में हमनी एगो उदाहरण देखब, ये का है जैसे कि इंट में हमनी वैल्यू स्टोर कैनी 8 और दूसरा इंट डिफाइन कैनी ओकरा में हमनी वैल्यू स्टोर कैनी 3। तो अब देखा अब ई बा एगो ऑपरेशन। अब ई ऑपरेशन में का होई कि जे आंसर आई वो होई डेसिमल में, बाकी इंट अब काहे कि दोनों बा इंट में तो जो आंसर आई वो इंट में हुई, बाकी इंट डेसिमल स्टोर ना करेला। तब एकरा खातिर सही आंसर पे आवे के खातिर हमनी के का करे के पड़ी एक्सप्लिसिट डेटा टाइप कास्टिंग। तब एकरा जे सिंटेक्स बा वो ऐसा बा कि पहले दिल जाए एगो ब्रैकेट, अब ब्रैकेट के बाद होई ऑपरेशन का बा तो a बाई b। तब ई जो ब्रैकेट है ओकरा में हमनी के जे डेटा टाइप में हमनी के बदले के पड़ी वो डेटा टाइप हमनी एकरा में लिखे के जाई। तो वो डेटा टाइप होई जैसे कि मान लो फ्लोट अब डेसिमल वैल्यू स्टोर करेला। तो यदि क्लियर ना है तो एकरा के तरी बड़ा कर लेके जाई। अब फ्लोट डेसिमल वैल्यू स्टोर करेला, ठीक है। तो अब काहे कि फ्लोट डेसिमल वैल्यू स्टोर करेला ई जे सिंटेक्स बा वो ई ऑपरेशन के ई डेटा टाइप में बदली। तो अब जो हमनी के आंसर मिली वो होई 2.3 ना हुई 2.67 अब ई बा एक्सप्लिसिट टाइप कास्टिंग। अब इम्प्लिसिट टाइप कास्टिंग का बा तो इम्प्लिसिट टाइप कास्टिंग वो टाइप कास्टिंग के कहल जाला जेकरा में कंप्यूटर के पास अपन एगो एल्गोरिदम रहेला। अब वो एल्गोरिदम के हिसाब से कंप्यूटर अपने आप से एगो डेटा टाइप पे दूसरा का डेटा टाइप पे स्टोर करेला। एकरा खातिर कंप्यूटर पास एगो प्रायोरिटी टेबल होला। तो ई प्रायोरिटी टेबल जो होला वो पहले से प्री डिफाइंड है। तो अब ई जो प्रायोरिटी टेबल होला जैसे कि मान लो जो फ्लोट बा ओकरा जो प्रायोरिटी बा वो इंट से ज़्यादा बा। तो अब जैसे कि एक आओ हमने डेटा डिफाइन कैनी फ्लोट b = 5, ठीक। b तो एगो डेटा बा फ्लोट c = 5। तब फ्लोट c = 5 हमने एगो दूसर का डेटा टाइप डिफाइन कैनी। अब ई ऑपरेशन जैसे कि हमने लिखे के पड़ी ये ऑपरेशन हुई a/c। तो या फिर लिख ला हाँ a/c।
तो अब देखा ए बा इंट और सी बा फ्लोट। तो अब ई जो ऑपरेशन हुई, अब एकरा में कहे कि फ्लोट के जो प्रायोरिटी बा वो इंट से ज्यादा बा, तो जो आउटपुट हमनी के मिली वो हुई फ्लोट में। तो जो आउटपुट मिली वो हुई फ्लोट में, और आउटपुट का हुई तो आउटपुट हुई 1.6। तो ई बा इम्प्लिसिट टाइप कास्टिंग। तो अब देखल जाए एगो एग्जाम्पल से हमने क्लियर करे के जाए कि का बा एक्सप्लिसिट और इम्प्लिसिट में का अंतर बा। तो हमने एगो वेरिएबल डिफाइन कईनी इंट में वैल्यू देनी 50, वेरिएबल बी फ्लोट में वैल्यू देनी 20, और वेरिएबल सी कार में और वैल्यू देनी हमने डी, स्मॉल डी। ये जरूरी बा कि स्मॉल डी बा, कैपिटल डी ना बा। तो पहला ऑपरेशन बा ए बाई बी। अब देखा ए जे बा वो बा इंट में और बी बा फ्लोट में। तो अब काहे कि फ्लोट के जो प्रायोरिटी होला वो इंट से ज्यादा होला, प्रायोरिटी टेबल के हिसाब से फ्लोट के प्रायोरिटी इंट से ज्यादा होला। तो अभी जो आंसर आई वो हुई फ्लोट में। तो अब एजा हमने आउटपुट लिखा जाएगा। तब एक जो आंसर हुई वो हुई फ्लोट में। तो फ्लोट का है कि डेसिमल प्लेस स्टोर करेला। तो ए बाई बी, तो एक आउटपुट हुई 2.5। ठीक बा। अब दूसर का जे एक्सप्रेशन बा ओकरा में हमनी ऑपरेशन सेम बा, बाकी ई बा एक्सप्लिसिट टाइप कास्टिंग। काहे कि ई देखा ई बा एक्सप्लिसिट के सिंटैक्स। अब एकरा में हमने ब्रैकेट में दे देनी इंट। तो अब जो आंसर आई वो इंट में आई, बजाय फ्लोट के आंसर आई इंट में। ऑपरेशन बस सेम, बाकी आंसर आई इंट में। तब इंट का है कि डेसिमल प्लेस इग्नोर करेला। तब इंट जे बाद वो इंट डेसिमल प्लेस इग्नोर करेला, तो आंसर जे आई वो होई 2.5 ना होई ओकरा में आंसर। ठीक बा। ई बा एक्सप्लिसिट टाइप कास्टिंग। काहे कि हमने कंप्यूटर की बतौनी की जे फ्लोट में आंसर आवत रहले ओकरा के कन्वर्ट करा तू इंट में। ठीक बा। अब देखा तीसर का ऑपरेशन बा सी बाई बी। अब देखा एगो ASCII कोड होला, अलग अलग सिंबल के ASCII कोड होला। ASCII कोड कैसे बा? तो ASCII कोड देखा ई बा कैपिटल ए से लेकर स्मॉल बी, कैपिटल ए से लेकर कैपिटल जेड। एकर जो ASCII कोड होला वो होला 65 से लेके 90। ठीक बा। और स्मॉल ए से स्मॉल जेड ओकर जो ASCII कोड होला वो होला 97 से लेके 122। ठीक बा। तो अब देखा हमने कार में वैल्यू देनी डी। तो डी के ASCII कोड का हुई? एक हिसाब से डी के जो ASCII कोड हुई वो हुई 100। ठीक बा। अब बी तो पहले से 20 बा। तो अब सी बाई बी, तब एक जो आंसर आई वो आई फ्लोट में। ठीक बा। क्या कि फ्लोट के प्रायोरिटी ज्यादा बा कार से, तो अब आंसर आई फ्लोट में। तो 100 बाई 20, तो आंसर का हुई 5। ठीक बा। अब देखा इबा इम्प्लिसिट टाइप कास्टिंग। क्या कि कंप्यूटर फ्लोट से आंसर देले बा खुद से, हमनी कुछ ना किया। तो अब देखा अब बा चौथा बा कार ए प्लस बी। एक सिंटेक्स से पहचान में आवता कि ई बा एक्सप्लिसिट टाइप कास्टिंग। क्या कि हमनी कंप्यूटर के बताऊनी कि तू जो आंसर बा वो कार बता। तो अब देखा ए प्लस बी। तो अब देखा ए के वैल्यू का बा 50, अब बी के वैल्यू क्या बा? तो 20। ठीक बा। तो अब देखा 50 प्लस 20 कितना हुई? 70। बाकी कार के जे ASCII टेबल बा ओकरा में देखा 70 कौना कैरेक्टर बा? तो 70 जे बा बा आपका F। ठीक बा। 70 बा कैपिटल F। ASCII टेबल 62 से 90 A से Z, तो 70 बा कैपिटल F। तो देखा जो अब ये जो आंसर आए वो हुई कैपिटल F। ई बा एक्सप्लिसिट टाइप कास्टिंग। अब जरा एक नजर डाल जाए प्रायोरिटी टेबल पर। तो प्रायोरिटी टेबल कैसे हुई? तो देखा, तो अब मान ला हम एगो एक्सप्रेशन लिखत आनी। तो देखा एक्सप्रेशन का बा? एक्सप्रेशन बा कार मल्टीप्लाइड बाई फ्लोट। ठीक बा। प्लस दूसर का बा? तो इंट मल्टीप्लाइड बाई डबल। ठीक बा।
चाहे इंट मल्टीप्लाइड बाई हार्ड डबल ही ले ला, चाहे सुविधा खातिर लिखा तानी ले ला इंट मल्टीप्लाइड बाई फ्लोट प्लस कार्ड डिवाइडेड बाई डबल, ठीक बा, प्लस लॉन्ग इंट लॉन्ग डबल, ठीक बा, प्लस लॉन्ग इंट ले ला। तो अब देखा एजा से आई लॉन्ग इंट, एजा से आई इंट फ्लोट और एजा बा कैरेक्टर डबल। तब एकरा में जो प्रायोरिटी बा वो डबल के ज्यादा बा, ठीक बा, ये तो सीधा आ गई। अब एकरा में जो प्रायोरिटी बा वो फ्लोट के ज्यादा बा, ठीक बा। अब देखा कि जब फ्लोट और डबल है तब फ्लोट और डबल में प्रायोरिटी बा फ्लोट की, ठीक बा। तो का बच गई, तो बच गई लॉन्ग, लॉन्ग इंट के लॉन्गो लिखल जाला, लॉन्ग और फ्लोट। अब देखा जब फ्लोट और लॉन्ग होला ओकरा में प्रायोरिटी ज्यादा होला फ्लोट के, ठीक बा। तो फ्लोट और लॉन्ग में प्रायोरिटी ज्यादा होला फ्लोट के, तब अंतिम में केकरा प्रायोरिटी मिली, तब फ्लोट के, ठीक बा। ई बा रवा प्रायोरिटी टेबल। आशा करत आनी कि रवनी के प्रायोरिटी टेबल, डेटा टाइप और टाइप कास्टिंग क्लियर बा।